දෙම්මියෝති වරන් හාසබයක ශායද دارمن राज्य के सरहद तो मिहिंगा तफात हरकत तिबे फोना हमें मिगनेस्ते हरकत इंसान को हिंगा फरात का एको ग्राउंड में स्टूडियो में दूर को हम एबे फोंगे दुदुंग इंगे तो वागो तो एकन के इंसान को मुन दायरु का किने तो को तक तो और में गाम रही तो नमे कंक मको बैर में बेवेनी मेको तो मिहार कुरिया मी फैशन में ओले न तो कुरिया गेंदु मट का तैयार में अदबे हरकत का भी मालूमात ग्राउंड में तिबे फोना हमें हिस्सा कोलम मगत पोनी एक ग्राउंड में एको स्टूडियो वड़ा मिने वर खास मेहमान इंगे तो शहमा अली मी लैंग्वेज डेवलपमेंट डायरेक्टर दिवे बाहुगे एकेडमी के फ्रातो वरबड़ मरहबा इंगे तो प्रोग्राम शुक्रिया आद मिहार दें फेशमा में तैयार हो मुंदानोनिया मिहार दें कोमसर के तारफ देवफान तो कोंको मुबारक के तो मैं अदबी मुबारक तो वो तो कुरिया गेंद दिबे फोन रावाफ में वाइन अस्सलाम वालेकुम और मैं मिहार कुरिया गेंदंग रावाफा अदबी हरकत गुतरे मिहार मिवनी थी मुबारक है उलान कुरे फेंगे तो एमा ए मजमून दियो मुगे साली सेवन गाउमी मुबारक आदि खुरवा हकली मुगे तीरीस अव्वण गाउम बारंग आदि लेंगे मुगे नवाविस वण गाउमी मुबारक मिति मुबारक मिहार मिवनी उलान कुरे फेंगे तो दिन और में हम कोमसर के स्कूल तक मिहार वन वर्ग गिन कुदिन बैग रिफरेंस में मी दे मिका तफात अदबी मुबारक त बेबु मुगे मैगन मकसद की को बात देवर रंगल वहाँ के अणु में हम लियोन तेरी कं कुरियर वो एक मजमून लिया 10 को तीनों मजमून लियोन तेरी गुफेतु वहाँ का लियोन तेरी गुफेतु उन्हें मेरी गुफेतु में भारत तक को मकसद की ये मकसद हम हासिल हुआ मुंदानी ये तो दें हम गया में इसमें फद मुबारक बेवम गया बोर्ड मकसद की थी कम वर गिना हम जुआनु में मुबारक तो में वर शाहुआ हिसाब अब समय के लिंकेंगे तो वैसा हमें किने वा मुबारक तो किने तो आदम में चेने मिका मालूमात में आहाला हो रहे दें मिका मुगे किने बैवेरू मुगे सुंगड़िया नूनम को बैतो में शर्त तक की ए बैत का कोमसर का बाला जमा हैगा आदमी मुबारक हुआ आला फमी वाली देबाई कंगे स्कूल तक को बाया आमिल फरात तक को बा स्कूल तक को बैग में होती अने दाशु सानवी गिनती सानवी आदिमाती सानवी गिनती के तरीवरुना बैर वे गोता ने मुली राज्य हुलवाले के गण में कुरिया में गिनतन आमिल फरात तक को में ती आशार हरुंदांग आदि आशार हरु माती के फरात तक बैर वे गोता मिहारो स्वर गिन फरात तक को बैर व मुंग बदे हास को आमिल फरात तक को मिफार लिबे तरही बुवारा बडो ये तो हिंगा हर तक आला बाला तेंगर में बैर व में जहनी गूगल फॉर्म में तो एरिको और मैं मिहारो इलान को ओनाने अने अदे मालूमात अने एकेडमी के वेबसाइट ओवेस्ली बेंग हुन्नाने एगो ओनाने लिंक है तो ये लिंक वेनेमा तेंगे में फ्लक बेन फुल बैर व बेन फुल व मुबारक नंगवा फे मुबारक के बैर एगो तंग नाम स्कूल तक को वेस में देने अने एगो तक कॉम स्कूल ने की में स्कूल के बैर व बेन व दरिवरो गंद एम की ना मियंती हैदरिवरो स्कूल तक को बैर वेन एक मगे तेरे कोम मुबारक के कोम उमर फुरे के हैदरिवरो एनम से एक तेरे मितने मजबून दियानी नूनी वह कलियानी फस्तरिवरो ये तो दिन अमिल फरात तक हम बाकी आदत देंगे हैं बेनो इस वाला और में कोली वरम बड़ो मकसद ओवे के तो ए बाइफान में मुबारक तबावर कोरी ग्राउंड में गाडो हम बोनाती තිමන්න බෑවරි නම මිහාර යගින වන හෝදානම එකමොකද මේ අමිල්ල ගොතම් බෑවරි නොවේනුම් හේ ස්කූල් තකුන්නු හැමතේ කො මිහාර නෙන් එගේ તો ඒ ෆුර්සතෙන් එහෙ බුනුමුගේ මිහාර මොතේ අමිල්ල ෆර හම අමිල්ල ෆර දුන්නේ සේ බේෆල් කො බේනු ෆල් කො වණි නම බෑවරි වේගොත ෆුර්සත හුල්වා දෙෆ මොතේ හෙන්නොද ද මිහාර මේ Google form එකීග මේ ෆුර්තමස් බෑවරි වොම මේ රෙජිස්ටර් તો වාමෙ ජෙහෙනි Google form එදර කො form ෆුරුවන් ජෙන් ෆුරු වර්මාගෙන तक जैसे एक लाख नुजेन आईडी कार्ड के कॉपी देंगे आदि पासपोर्ट साइज की फ़ोटो है देंगे मिया का भी है मालूमात फुरी हम कोरा मिजेन ते मिहार में वार फसे कोल्ला फन्ना मी के कुरी फॉर्म सबमिट कुरम फा देंगे यांगी तुर बदले नुगे नेन एन मिस मिहा सबमिट कुरम फाहु कवेस बदल के नम बेनु फना मी ओय अने सुंगडी के कुरी बदल के नेन तो ते मिहार सुंगडी तंगल में एम फाहु कंडाला में ते के कुरी गल में कुरी उलान गोन्नानी जून एक दे थीने कम है नमस मिहार में वानी बादल गए नेफा मिहारो अने मजमून नियम के सुंकड़े कम होती जून मोगा हाई बन दोस्ते हम वाह के अड़े माँ सुंगड़े का जून आशा का मिहार बादल को रेफ में वानी दे ए मम्मी मी मुद्दत के तेरे का वाह का होशालो बंचे ने मी फोमा एक कोबाय नोनी है फाहुन तो है मी ओननी मी वे फॉर्म में दर को अने गूगल फॉर्म होशालो वानी बेफुल के मालूमात ते में देने आईडी कार्ड पीदे पासपोर्ट साइज के फोटो ये रस्कोरा मिल जाए नहीं फॉर्मा
දැන් එහෙන්නම මුබාරෙන් උනානි මුඩි රාජ්‍යයක හැම වගුතුන් දියා ගොතම ජූන් මහුගේ විහිවණ දොන් එතෝ බේෆලක හුන්නේ විතණෙග්ග ස්කූල් දරිවරු වෙජ්ජයිකු දින් තිබි තණෙග්ග තිබෙගෙන් මස්මෝල් දිය වේන වාහකලිය වේන එමෙ ෆෝන් අරුමෙ මිහාර මි කුරිය ගෙන්දේ මුබාරත්තකුගේ මි තියාරස් කෑගනක දෙහස් පස්සතේක වරගෙන දරිවරු නා ආමු ෆරාත මුඩි රාජ්‍ය බෑවෙලි ෆාවේ මි මුබාරත්තකුගේ ಅವನಿಗೆ ಹಾ ತಫ್ಸೀಲ್ ಕೊತಿ ಸುವಾತ ಮಿ ಐ ಕೀವೆಗೆ ಇಂಕ ಶಹುವ ಕಿಯಸ್ಸುಕ ದಿಯುನ್ ತೆರಿನೆ ಶಹು ಮಿಹಾರ ದ ತಯ್ಯಾರು ಮಿ ಬಣಿ ಅವನು ಸಪೋರ್ಟ್ ಕುರನ್ ಶಹುವ ಪುರಿಹ ಮೆ ಇಂಗೆ ತಮಿ ಕಮುಗ ದೆಂ ಹಾ ಮಿ ಐ ಕುಕಿ ಕಾಳುನಂಗೆ ಬೆದನ್ ತೆನೆಗೆ ತೆನೆ ಮೆ ಸಮ ಗಿನ ಫರಾತ ಕು ಹಮ ವರಬೊಡ ಇದ್ಲಬ ಕಮೆ ಕಣ್ಣೆ ಮಿ ಕಾಲ ಮುಬಾರತ ಮಿ ಹಸ್ ಗಿನ ಫರಾತ ಕ ಬ್ಯಾರಿ ವೇನು ಗೊತಂ ಇನ್ಸಾಮ್ ಕುರುಂ ದೆಂ ಎಂ ಬಿ ನಿಮ್ಮ ಕುರಿನ್ ಫಹಾ ಕೊಲಂ ಬೇನುವಾ ಮುಹಿಮ್ ಹಕಿ ಉಂದನ ಬೇನುವನೆ ಎ ಮುದ್ದೆ ತೆರೆಗೆ ಫೋಮ್ ತ ಫುರುವಾಶ ಫೋಮ್ ಫುರುವಾರ සමල්කන් දෙවාශය අඩි කාඩ් රංගලෝ අයිඩි කාඩ ෆොටෝ යච්චි අප්ලෝඩ් කරන අනේ අනුමින මිහාර ෆාකුර බොරි මිහාර ඇසවර ෆොම් තගු තෙරේග වෙස් අමිල් ගොතු අනේ බෑවර තිබි අශාර හරන් දශුක දරිවරුන් ත ස්කූල් ගොඩන එහෙනම සක හුරි හක්කු දින්න ස්කූල් ෆුරසත නුලි තෆස්කු දින්න නුනි හැක්කු දින්න ෆුරසත මිලි බෙන් එම හම දරිවරුන් වෙසේ බෙන් අමිල් ගොතු බෑවර මු ෆුරසත එනම සෙකුදින් අනේ අමිල් ගොතු බෑවර වකම වානම ಸ್ಕೂಲ್ ಯೂನಿಫಾರ್ಮ್ ಕೆ ಬದಲ್ಗ ಹಮ ಆದಾಗೆ ಹೆದುಮುಗ ಫೋಟೋ ನಾಂಗಳು ಮೆ ಇಲ್ತಿ ಮಾಸ್ಕೂರಂಗೆ ತಕುದಿನ್ ದರಿವರು ಬೈರುವ ಗೊತ್ ಅಮಿಲಿ ಗೊತ್ತುಂ ಬೈರುವಾನು ಮಿದೆನು ಫೋಮ್ ಹುಷೇರುಮ ಫಹೋ ಅನೆ ಬದಲ ಗೆನ್ನಂ ಬೇನು ಮೆ ಬದಲ್ ವಿಸ್ ಗೆನೆವೇನೆ ಎ ಫುರ್ಸತಿ ಸೆ ಬೋತೆ ದೆಮ್ ಮಿದೆನ್ ಅನೆ ಅಳುಮೆ ಮುಬಾರಕ ಕುರಿಯ ಮಿ ಗೆಂದನಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಗುಡಿಗೆ ಕೊಮ್ಮೆ ರಶೆಗ್ಗ ಹಮ ದರಿವರು ಎಮ್ಮೆ ದರಿವರು ಕೇಸ್ රශකම් බෑවර ෆුරිකම් ගොය සල්මෙන් එදරිවරක ෆුර්සත්තේ දෙන් එතනුග හම එම්බාර මිකොළොන් කරදස් ෆොනුවාගේ මුබාර තුග ලියවෙන ඉන්තිසාම් තන් හම ජසෑදෙන් එත එම මී කුරිමස් මී මුබාරතක ලිබුණු තරුහිබ මියහරවෙස දේවරන් ඉතුර ලිබේන කමාළුවෙන් මෙන් උම්මීද් කරනි එම සුංගඩිය සමාල්කන් දෙවච්චේ සුංගඩිය ෆහුන් පැයරුම් ෆුර්සතේ නුලිබේන එහෙම මහවා ඒ මස්මුන ජූන් 7 වහකාදී අනි ලෙම මියති අෂේ ජූන් අෂේ ವರ ಬೊಡೆ ಶುಕ್ರಿಯಾ ಶಹುಮಾ ವರ ಮಿ ಅಳ್ಮೆಂಗೆ ತೆರೆಗ ಮಿ ಬೇನು ವಾಣಿ ಫದ ಮುಬಾರತ್ತಕ್ಕೆ ಮಿಹಾರದಂ ಅಳ್ಮೆನೆ ಮಿ ಗಿನೆಂ ಅಡುವೆ ವಾಹಕ್ಕೆ ದಿವೆ ಲಿಯುನ್ ತೆರಿ ಮದೆ ಹೆಣ್ಣಮೆ ಸಮ ಮಿ ಫದ ಮುಬಾರತ್ತಕ್ಕೆ ಜರಿಯಂ ಅಳ್ಮೆನ್ನ ಹಿಸಾಬ ಮ ಹಿಕ್ಯಂ ವಾಹಕತಕ ಹಾಸ ಗೊತೆಗ ಮಿ ಕುಳದಾಣ ಫಣ್ಣು ವೆರಿನ್ನ ಫುರ್ಸತ್ ಲಿಪಿಗೆ ಮಿದನಿ ದಾಯಿರಾಂ ಇತುರನ್ನು ಕುತುಮ ವರ ಬೊಡೆ ಶುಕ್ರಿಯಾ ಹಮದು ಕೊಡ ಶುಕ್ರಿಯಾ